श्री राम, जय जय राम। श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मनावहु। गुण गावव सिया राम के, श्री हनुमंत होहु सहाय। बासी चटनी खवैया, छत्तीसगढ़िया रे। बासी चटनी खवैया, छत्तीसगढ़िया रे। भारत माता के दुलारा, भारत माता के दुलारा बेटा, बढ़िया रे। बासी चटनी खवैया, छत्तीसगढ़िया रे। हाड़ा तोड़ मेहनत करके धन उपजाए हन, मनखे के पेट भर गे हो, देश सिरजाए हन। देवी देवता के मनैया, देवी देवता के मनैया, मुनगा सेरियन जी, बासी चटनी खवैया, छत्तीसगढ़िया जी, सबले बढ़िया जी, छत्तीसगढ़िया जी। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म विराजमान छत्तीसगढ़ के एक नामचीन गांव गौरा गांव खिसोरा के चंदन जैसे माटी प्रणाम हे। इहां के देवी देवता ला सत सत नमन हे, श्रद्धा के फूल अर्पण हे। सज्जनों, आप सबने किया बेसब्री से इंतजार करते हैं राम कथा की शुरुआत। इसलिए कहते हैं क्या, अजी गुलाब का पत्ता कभी नम हो नहीं सकता, अजी गुलाब का पत्ता कभी नम हो नहीं सकता, लेकिन मेरे राम की भक्ति ऐसे संत जनों जो कभी कम हो नहीं सकता, जो कभी कम हो नहीं सकता, जो कभी कम हो नहीं सकता। आप सबके भीड़ अउ आप सब ला देख के मोला एके बात के याद आथे, का याद? जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं, जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं, और जिसे परमात्मा राम पसंद करते हैं वो खिसोरा जैसे मानस मंच में बैठते हैं, खिसोरा के जैसे मानस मंच में बैठते हैं। आप सबके हृदय में परमात्मा राम के वास हे, अइसन हृदय ला बारंबार हमर सबके ओर से प्रणाम। श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा सिरझिलत जिला महासमुंद के नान्हे नान्हे लइका मन की ओर से करुणामयी ममतामयी वात्सल्यमयी माता मन ला, बुजुर्ग सियान मन ला, नौजवान साथी मन ला, आप सबके हृदय में राम के वास हे, अइसन आप सबके हृदय ला प्रणाम हे। सहज भाव से स्वीकार करो, स्वीकार करो और एक बार ताली बजा के संकेत करो कि स्वीकार हम सब कर लें। अब पावन भुइयां खिसोरा के माता शीतला माँ महामाई चरण वंदन करन, श्रद्धा के फूल अर्पण करन, फिर राम नाम में आगे जाएंगे। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। रिगी बिगी रिगी बिगी फूलवा लागे हो, चंडी मैया के। मंदरी के धुन सुन, लंगूरी ह नाचे हो। शीतला दाई के अंगना। दाई वो मैया वो, दाई वो, मैया वो, दाई वो, मैया वो, दाई वो। चलो, मीठी मीठी ताली के साथ शीतला माता के दरबार। दाई दुर्गा दाई दाई, श्रद्धा फूल फूले। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। हरि बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। प्रेम से बोलिए बजरंग बली महाराज की जय हो। शीतला माता की जय। पावन ग्राम की जय। मानस ग्राम, गौरव ग्राम, खिसोरा के पावन भुइयां ला चंदन जइसे माटी, इहाँ बइठे कौशल्या माता के समान मोर दाई महतारी मन ला, राजा दशरथ के जइसे यहाँ के सियान बुजुर्ग मन ला, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के जइसे नौजवान मोर साथी मन ला, लव कुश ध्रुव प्रहलाद जइसे छोटे छोटे खेलत नाने मुन्हे संगवारी मन ला, आओ आप सबके बीच में श्री रामचरित मानस के पावन कथा प्रसंग लंका कांड के यात्रा करे के अवसर मिले हे। अइसे ये बेरा ला खमखरहा बेरा कहे जाथे। ये बेरा ह गोधूली बेला ए। खमखरहा बेरा एकर सेती कहे जाथे, अतका बेर कन्हो ल रांधे ल जाना हे, त कन्हो ल बांधे ल जाना हे, त कन्हो ल छांदे जाना हे। रांधे जाना हे, बांधे जाना हे, छांदे जाना हे। अइसे तो इहाँ पावन ग्राम खिसोरा में सुंदर भोजनालय में सबके लिए व्यवस्था हे, फिर भी कुछ न कुछ हमन ला घर तरफ के सुध ह ले जाथे, है ना? कुछ न कुछ हमन ला भगवान, देखो हम सब माया में जुड़े हन, अउ माया ह तीरथे ना, माया ह तीरथे। आप मन बइठे हो, अइसे बहुत कम गांव हे जे अतका बेरा अतका झन बइठे रथे, है ना? अब एकर मतलब ये नहीं भई उठ के रेंग दू, कहाथे कहिके। हाँ, बइठेच रहव, काबर अइसन मौका अउ काली दोबारा नहीं मिले। आदरणीय संचालक गुरुजी कहत रहिस ना, ए जगह कोई आके इसने बइठही मस्त पाउडर साउडर लगा के अउ ताली बजाही ना, त समझ जाओ ओला पगला ए कही या पगली कही। आज राम कथा के अंतिम दिवस हे, आज भर ये मानस मंच आप मन ला सुंदर अकन ले लागही। अयोध्या बन गे, ये खिसोरा थोरे होय। आप मन कहाँ बइठे हो पता हे? अयोध्या हे। अयोध्या 3 दिन के लिए बने हे, ओकर बाद में तहन फिर खिसोरा। जय श्री राम, जय श्री राम। अउ एक बार ताली बजाओ हनुमान जी के नाम। प्रेम से बोलिए हनुमान जी महाराज की। है ना? ये खिसोरा नहीं होय, अभी अयोध्या हे। काली बन जाही खिसोरा। तो चलो, हंसते मुस्कुराते हुए, अइसे गांव के नाम ही मुस्कुराहट से जुड़े हे, है ना? छत्तीसगढ़ी में हमन कथन, कइसे खेसले करथस जी, अइसे कथन, हैं? कहिथन नहीं भई, हंसथे तेला खिलखिला के हंसथे तेला, हाँ, बने दांत ला खिसोरथे, अइसे कथन, है ना गा? तो ये मुस्कुराते हुए छत्तीसगढ़ी बोली में हे, भगवान के कथा आप मन ला छत्तीसगढ़ी बोली में ही सुनाबो, काबर कि लोक संगीत से हमर जुड़े मानस परिवार हे। अब आप मन सोचत हो कि मजा आही कि, त मजा बिल्कुल नहीं आए। हव, काबर ये राम कथा हे जी, राम कथा में मजा थोरे लेना हे, का लेना हे? आनंद लेना हे, है ना? राम कथा में मजा लेवइया मन हे ना, वो नाचा पेखन देखथे ते मन ला मजा आथे, ऑर्केस्ट्रा, नाचा। अउ कई झन मन सोचत होही रामायण वाला मन घलो अइसने मुड़ में लोटा धर के निकलही, अई हो, अइसे कहत नहीं कहा, है ना भाई? उसने लोटा धर के निकले वाला नाचा वाला तो होबे नहीं करे। एकरा बइठे बइठे कथा कहना हे, बइठे बइठे सुनना हे, है ना? भगवान के कथा ला बइठे बइठे सुनना हे अउ आनंद लेना हे। आनंद जीवन पर्यंत रथे अउ मजा ह क्षण मात्र रथे। तो जीवन के आनंद ले बर आप अउ हम सब बैठे हन। आवव, समय के सदुपयोग करन, काबर आज ह समय के थोड़ा सदुपयोग बहुत जरूरी हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। अउ जे समय के कीमत ला जानथे, समय ओकर कद्र करथे, अन्यथा समय भी ओकर कद्र नहीं करे। तो आवव, आप सब ला सीधा ले चलन लंका कांड, दोहा क्रमांक 62, पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी के पावन लेखनी। किहिन का, सुनि दसकंधर बचन तब, कुंभकर्ण बिलखान, जगदम्बा हरि आनी अब, सठ चाहत कल्याण। कुंभकर्ण ह उठ गे हे वो। हाँ। 6 महीना ले सुते रहिस कुंभकर्ण ह। एती राम अउ रावण के युद्ध चलत हे। राम पक्ष के मन राम के जय जयकार लगात हे, रावण दल के मन ह रावण के जय जयकार लगात हे। चलो तो देखथन ए जगह कौन कौन राम पक्ष से लड़ने वाला है। एक बार जयकारा लगाओ, जय जय श्री राम। बहुत झन पछवा गे, हैं? राम दल के मन ह बहुत झन पछवा गे, अइसे लगथे। चलो, एक बार फिर से अवसर दिए जाए, अब पता चल जाही। देखबे, अपन अपन पड़ोसी ल देखहू, नी उठाइस ना, जय श्री राम नी किहिस, समझ जाओ, ह रावण दल के, ओह लंका दहन के। चलो, तैयार? हाँ, एक, दो, तीन, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अइसे है ना, तो हम सब्बे कोई राम दल के ना। हाँ, तो हम ही मन तो भगवान राम के बेंदरा। पदुम 18 जूथप बंदर, है ना? कतका पदुम? 18 पदुम वानर सेना रिहिसे। अउ आज ये मानस मंच ला देख करके लगत हे हम सब राम के दूत होथन नहीं, है ना? राम के दूत मन पीछे नहीं रहे, रावण के दूत मन घलो रावण के जय करत हे और एती राम के दूत मन राम के जय करत हे। लेकिन होइस का, युद्ध में बड़े बड़े योद्धा मन समाप्त हो गए रावण के। रावण कथे, अब एक झन योद्धा बाँचे हे, जेला उठाया जाए। कोन? मोर छोटे भाई कुंभकर्ण। रावण के जस्ट बाद के, समझ जा, मंझला हे ओह, है ना भाई? रावण बड़े हे, मंझला कुंभकर्ण और सबसे छोटे विभीषण। लेकिन विभीषण तो पहली ले चल दे हे, रावण लात मार के खेद दे हे, है ना, भगवान के शरण में चल दे हे। लेकिन कुंभकर्ण सोवत हे भैया, 6 महीना ले सुतो, एक दिन जागो, अइसे वरदान मांगे हे। अइसे ओकर वरदान ह उल्टा रहिसे, जस्ट 6 महीना ले जागो और एक दिन सुतो, अइसे रहिसे। लेकिन सरस्वती जब ओकर कंठ में बैठिस ना, देवता मन कथे, यह गड़बड़ हे, अगर कहीं ये 6 महीना ले जाग दिही, त ये संसार के त निर्माण हो ही नहीं सके। अउ ब्रह्मा जी ह रचना करत करत अइसे भी ओकर दाढ़ी पाक गे हे, डोकरा हो गे हे बिचारा ह। एक दिन ब्रह्मा जी ला खा दिही वो कुंभकर्ण ह। त ब्रह्मदेव कथे, कुछ करो भाई, तुमन देवता मन ह कुछ व्यवस्था करो, एक आध मंडली के जुगाड़ करो कथे, है ना? तो मतलब सरस्वती माता ला सुंदर से बुलाए गिस, सरस्वती माता ला कथे, हे महतारी, ते कंठ में विराजमान हो जा, है ना? अउ कुंभकर्ण के कंठ में बैठ गे सरस्वती ह। अउ जे मांगना चाहत रहिस ना, 6 महीना ल जागो, एक दिन सुतो कहिके, बिल्कुल उल्टा हो गे। का किहिस कुंभकर्ण ह? 6 महीना ले सुतो, एक दिन जागो किहिस। रावण कथे, हत रे, हैं? अरे कइसे उल्टा मांग डारे जी? बड़ा विचित्र हे जी, अतका तपस्या करे में पूरा पानी फेर देते हैं, हैं? बड़ा उल्टा पुल्टा मांग देथस कुंभकर्ण। यहा बोल परे हूँ भैया। अब ब्रह्मा जी घलो सट ले वरदान दिस, उद्दे मांगे हे, ज्यादा लेट करहू ना, त फेर यह गड़बड़ कर दिही, है ना, रिटर्न हो जाही तेकर ले। यो मस्त, यो मस्त, यो मस्त किहिस, पल्ला भाग गे। ब्रह्मा जी तुरंत रेंग दिस उहाँ ले। हाँ, ज्यादा कुचुर कुचुर करही तहन फेर ये, है ना भाई, एक तो राक्षस मन के का ठिकाना, मोर दाढ़ी ल धर के खींच दिही तहन गड़बड़ हो जाही। पल्ला भागिस, है ना? त कुंभकर्ण उसने वरदान मांग पारिस गा, 6 महीना ले सुतो, एक दिन जागो। आज रावण के दल जतका आए हे राक्षस मन ह, ओ निसेनी फिट करे हे, है ना? कुंभकर्ण के पेट में बहुत झन चढ़े हे, अतका झन तो कमे चन कर दे, पूरा तीन चार ठन गांव में हमा जाए। अतका बड़े पेट रहिसे कुंभकर्ण के, तीन चार ठन गांव ह, समझ जा, एक ठन मतलब नगर पालिका। अब नगर पालिका ला देखेच हो आप मन ह, है ना? कुरुद के, धमतरी के, आसपास मगरलोड हे, मेघा के, अतेक बड़े बड़े गांव, आपके क्षेत्र में बड़े बड़े गांव हे गा, है नी भाई? समझ जा कि ओकर पेट में तीन चार ठन गांव हमा जाए, अतका बड़ रिहिस हे कुंभकर्ण ह। लटपट, लटपट, लटपट ले दे करके कुंभकर्ण ह रावण के डरवाए ले उठिस। उठो भाई कुंभकर्ण! कोन ओकर कान में बैंड बाजा बजात हे। अभी बैंड बाजा वाला मन आए रहिन ना, बल्लू मन ह, है ना, मस्त बैंड बाजा बजात हे इहाँ के लइका मन ह। एक बार जोरदार ताली होना चाहिए, अइसन सुंदर व्यवस्था, है ना। बैंड बाजा वहू मन गे रहिन कुंभकर्ण ला उठाए बर बैंड बाजा धर के। त अब अभी बहुत रेट बढ़े हे जी बैंड बाजा वाला मन के, है ना। गोला बजइया के 1000 पेमेंट हे अभी बर बिहाव सीजन में, हैं। इतना खतरनाक माते हे शादी ह, बर बिहाव ह, तो ओकरो मन के पेमेंट बनबे करही। राम जी ओकर पेमेंट ल दिही। कुंभकर्ण उठबे नी करिस दाई हो, जतका बाजा बजइन हे अउ जतका ओकर कान तीर में सब हल्ला कर दरिन, "उठो भाई कुंभकर्ण, उठो भाई कुंभकर्ण", उठबे नी करिस। लेकिन जब रावण आइस ना, तो रावण के चले ले तो धरती डोले भइया, चलत दसानन डोलत अवनी। है ना? रावण के चले से धरती डोल जाए, तो ओतक बड़, है ना, कुंभकर्ण काबर नी डोलही, काबर नी जागही। अब ओला जगइस अउ कुंभकर्ण जाग के प्रणाम करिस, "प्रणाम भइया, कइसे मोला जगाए हस तेला बता। मोर अभी 6 महीना पूरे नी हे, अउ जगा देस तें ह, नींद मोर पूरा नी होए हे," कथे। रावण कथे, "भाई, आज मोला तोर जरूरत पड़ गे। मोर अउ राम के युद्ध चलत हे, अउ वो भयंकर युद्ध में पूरा बड़े-बड़े योद्धा मन समाप्त हो गए।" रावण कथे, "अब तोर जरूरत हे मोला।" त का करे हस तेमा लड़ई मात गे जी? कुछ न कुछ तो करे होबे, तहूँ का मैं भी थोड़े होस, हैं? कतको समझाए ले समझस नहीं तें ह, मैं रावण, मैं रावण कथस। तो कुंभकर्ण पूछिस, काबर युद्ध होइस दुनों के बीच में? तो लंकापति रावण पूरा विस्तार से बताइस। कुंभकर्ण बूझा कहूँ भाई, काहे तव मुख रहे सुखाई। कथा कही सब तेहि अभिमानी, जेहि प्रकार सीता हरि आनी। पूरा कथा ल किहिस, स्टोरी बताइस। कुंभकर्ण कथे, अरे तोरे गलती हे जी, तेह दूसरा के बाई ला चोरा के काबर लाने हस गा? अतका विद्वान होते हुए, अतका तेहा ज्ञानी होते हुए दूसरा के पत्नी ल चोरा के लाने हस, अउ कोन ए जानथस ओहा? ओ परमात्मा ए। देखो, कुंभकर्ण चिन्ह डरिस, राम ला पहचान डरिस, है ना? तात कपिन सब निसिचर मारे, महा महा जोधा संघारे। बड़े बड़े योद्धा मन ला मार दिस कुंभकर्ण, काला बताओं मैं ह। तो कुंभकर्ण कथे, तोर सहिन तो मूर्ख नइ हे। रावण ला कहाथे ओकर छोटे भाई कुंभकर्ण ह, तोर जइसे मूर्ख नइ हे भइया। सुनि दसकंधर बचन तब कुंभकर्ण बिलखान। जगदम्बा हरि आनी अब सठ चाहत कल्याण। बड़ा सुंदर भाव हे माता हो। एक स्त्री के ऊपर जब अत्याचार होथे तो ओकर परिणाम का होथे, वो राक्षस घलो जानत रहिस हे। कुंभकर्ण कथे, ते कोन ला चोरा के लाने हस, ते तोला पता हे? वो कोन ए? जगदम्बा ए, जगत माता ए, जगत जननी सीता माँ ए, जेला ते हरण करके लाने हस रे दुष्ट, अइसे किहिस। हाँ? रावण कथे, कुंभकर्ण, जबान संभाल के बात कर, अपन बड़े भाई से कइसे बात करना हे, तोला तमीज नइ हे किहिस। कुंभकर्ण कथे, भइया, तेहा अपन बल के मारे घमंड में अंधा हो गे हस, अउ अहंकार आदमी ला अंधा कर देथे। है ना? अहंकार में बड़े बड़े योद्धा मन के नाश हो गे दाई हो, है ना? बड़े बड़े कंस, रावण चले गए सब, है नी? तो ये अहंकार आदमी ला अंधा कर देथे। अउ अहंकार कोन ए? तो अहंकार ही दसकंदर हे, है ना? तो आवव, एक छोटे से भजन के बाद कथा प्रसंग ला बढ़िया सुंदर विस्तार से सुनबो, अउ हमर जीवन में कुंभकर्ण कोन हे, रावण कोन हे, व्यवहारिक जीवन में समझे के प्रयास करबो। का अभी भी हमर जीवन में कुंभकर्ण जैसे कोई जिंदगी जीने वाला हे? रावण के जैसे कोई जिंदगी जीने वाला हे? अगर कोई कुंभकर्ण के जैसे सोवत हे तो ओला जगाए जाए कैसे, और जगा करके कैसे सुंदर पावन प्रसंग हमन ला संकेत करत हे एक छोटे से भजन के बाद। बोलिए सियावर रामचंद्र की जय। भरत प्रिय राम चंद्र देव की जय। परबुधिया होगे रे, नर तन ला पाके हो परबुधिया होगे। कइसे चुप्पे चाप बइठे हो? 3 दिन ले जानो मानो कहींच नइ जानन। खाली खाली नइ लगत हे कुछु? का चीज खाली लगत हे, का चीज के जरूरत हे, बताओ ये मंच में। हाँ, समझ गे हमर भैया जी, क्या बात, ताली के जरूरत हे। त 3 दिन ले रामायण सुने त नइ समझे वो बड़े दाई। तोर पाँव परत हों। पहिली सुमरंव मैं पाँव के लमइया ला, तीज छरत दाई। दूसरा सुमरंव मैं खंभा के ओधइया ला, तीसरा सुमरंव मैं एती ओती के घुमइया ला। नी दिखत हे? अच्छा, दिखत हे, वही धाबे। 50-50 लिखबे तो जेमन ताली नी बजात हे, राम के नाम से दिखत हे। जबरदस्ती। आज अंतिम दिन हे, काली लिखे बर नी मिले, है ना? तो चलो, राम नाम की लूट है, लूट सको तो लूट, अंतकाल पछताओगे जब प्राण जाएगा छूट। जेकर जेकर करा दू ठन हाथ हे, तेमन ऊपर करो। भइगे रहा, भइगे, भइगे, भइगे। काबर तकलीफ करत हव? मत करो, बहुत मेहनत के काम हे। ओकर ले अच्छा रोजगार गारंटी में जाके माटी फेंक लो। त माटी फेंक लुहू, दू झउहा, तीन झउहा। एक ठन घटना बतात हों, जेमन लइका पाए हे, तिकर मन के छूट हे। हाँ, गेदा लइका, नानुक लइका पाए हो ना, तिकर मन के छूट हे। जइसे लुगरा लेथो त छूट नइ देथे, 40% छूट अइसे कहिके, त हमू मन ह ताली बजाए म छूट देथन। एकर कारण बताओं, कुछ दिन पहिली हमन कोंडागांव गे रहेन, बस्तर अंचल में, तो अइसने भजन चलत रहिस हे, त एक झन महतारी ह नानचुन लइका पाए रहिस हे, 1-1.5 साल के, अउ माता हो चलो ताली बजाओ, अइसे कहेन ना, दोनों हाथ ऊपर करके, तो महतारी जोरदार ताली बजात हे, आँखी ल मूंद के, "परबुधिया होगे वो," अइसे करत हे। अब ओकर लइका ह ढुल गे गा। लोढ़ा सही ढुल गे गा। ढुल, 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 ढुल गे। अउ वो कहतेच हे, "परबुधिया होगे वो।" अइसे करतेच हे, ओकर लइका गए वहाँ कर ढुल गे। ये कइसे करथे भगवान? ये मुनगा सेर वाला मन ताली बजाए किहिस, "मोर लइका कहाँ गंवा गे दई, हमन ला दो," कहिथे, "हमन कहाँ ले देबो?" तेकर ले ना लइका पाए हो ना, महतारी मन के छूट हे, हमर महतारा मन के छूट नइ हे। चलिए हाथ ऊपर कीजिए, जिनके हाथ ऊपर उनके तकदीर सुपर। एक बार, क्या बात, एक, दो, तीन, चार। क्या बात! एक, दो, एक, दो। क्या बात! एक बार अपन बर ताली बजाव, अपनेच बर कहत हों, कतक ला मंडली वाला मन बर बजाहू, अपनो बर घलो ताली बजाव। मैं ताली बजात हों कि ताली बजाव। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। समझइया मन समझ जथे कि राम नाम में ताली बजाना जरूरी हे, लेकिन कई झन मन समझबे नइ करे। अइसने गांव में रामायण होत रहय, दू झन महतारी मन तरिया पार में झगरा होत रहय। एक झन ह डेरी हत्थिन रहय, एक झन मई हत्थिन वाली रहय। त डेरी हाथ वाली कई कहय, "अई हमन जानत हन, जानत हन, जानत हन।" त मई हाथ वाली का कथे, "काला जानत हस, काला जानत हस, काला जानत हस? अई हमन जानत हन, हमर बारी के मुरई नी बाँचे, तोरई नी बाँचे, भांटा नी बाँचे, बेसरम भाजी नी बाँचे। चोट्टी," अइसे कहा। तो मई हाथ वाली का कहत, "अई हऊ मन जानत हन, हमर मुहटा तीर के गोबर नी बाँचे, गोबर नी बाँचे, गोबर चोट्टी।" जब ले सरकार गोबर लेके चालू करे हे, एको दिन नी सइते हन हमन। गोबर ला चोरा चोरा के लेके जाथो, जाना मानो तुंहर आदमी गोबर हे। गोबर चोट्टी, अइसे कहा। ओ दूनों कोई झगरा माते हे कथस, हे भगवान, मैं केहेंव माता राम हो, तुंहर गांव भर के मन रामायण सुनत हे, अउ तुमन तरिया पार में इहां ताली बजा बजा के झगरा होत हो, बने लागत हो? ओमन कथे, हमन ला बने लागथे बेटा, रोज के 1 घंटा झगरा होथन, तहन जाथन। घर में जाके सुतथन, अइसे कथे। हे भगवान, राम नाम में जाके ताली बजाओ, ये झगरा में ताली बजाए से मुक्ति नी मिले। अइसने एक ठन पान ठेला में एक झन भइया खड़े रहय, चिन डरिस, या मुनगा सेर वाला गुरुजी हरे, त माखुर मलत रहय। अउ सोनी जी, त तोर मुहूं ल कोरोना हो गे हे का? धुन लोकवा मार दे। अउ बलात रहय मोला, "आओ, आओ।" काय करत हस? माखुर मलत हस? एक दहन दबाए हस त नी बने, अउ मलत हस, अउ फट फट करिस, अउ दूसरा दहन दबा दिस जी। वाह रे दबाने वाला केहेंव, तोरे नाम से वो गाना बने हे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। तो माखुर में ताली बजाना अच्छा नहीं है, है ना? कोई झगरा लागत हे तो ताली बजाना अच्छा नहीं है। कामे ताली बजाना अच्छा है माता हो? जोर से बोलो, राम नाम सुंदर करतारी। चलिए एक बार, एकर बाद अउ नी कहन आप मन ला, अउ मेहनत के काम नहीं, हाथ ऊपर कीजिए। एक, दो, तीन, चार। एक, दो, तीन, चार। मंगनी मानई तो मिलई भक्ति हो, मंगनी मानई तो मिलई भक्ति हो, मंगनी मा। सियावर रामचंद्र की जय। कुंभकर्ण रावण ला समझाते हुए कथे कि भैया, अभिमान ला त्याग दो, अभिमान ला त्याग करके भगवान के शरण में चल दो, ओकर चरण में गिर जाओ, आप मन के गलती ला माफ कर दिही। वो राम बड़ा दयालु हे, बड़ा कृपालु हे। दीन दयाल बिरद संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। सबके संकट ला दूर करइया हे, वो दयालु हे। अइसन दयालु के, आहा हा, शरण में चले जाओ किहिस। अजहु तात त्यागी अभिमाना, भजहु राम होयहि कल्याणा। कतका सुंदर बात समझात हे दाई हो, समझथे कोई बात ला? अभी अभी हमर अतिथि मन आए रहिस त उद्बोधन में किहिन हे, आदरणीय चंपा भैया किहिस, ओकर पहिली गुरुजी किहिस कि 14 झन 17 बार ले रावण ला समझाए, है ना? अउ सौभाग्य से उही प्रसंग महूँ ल मिल गे हे। तो कुंभकर्ण जो समझाइस ना, जो कुंभकर्ण समझाइस रावण ला, ओकर छोटे भाई के नाते किहिस, धर्मशास्त्र के बीच में बहुत अकन ओकर बातचीत होइस। कुंभकर्ण अइसे बात नहीं, केवल भैंसच ला खाय ल जाने नहीं, बहुत अकन ज्ञान रहिस ओकरो पास में, जानेच गा। भले राक्षस रहिस हे, लेकिन ओकर पास में अतका अकन ज्ञान रहिस हे, वेद शास्त्र के सब बात ला जाने कुंभकर्ण ह। जतका पन रावण जाने पंडितई ला, ओतका पन कुंभकर्ण घलो जाने। जतका वेद पुराण शास्त्र ला पढ़ के दुनों भाई बइठे रहिन, तब तो दादागिरी करत रहिन जी। हाँ, अलवा जलवा मन दादागिरी नहीं कर सके। साम दाम दंड भेद, ये चार ठन खेल आथे, तिही राजनीति करथे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, वहाँ एक साल पंच में जीत गे, तहन विधायक बर लड़हूँ कहत हे। अभी ओकर ले सरपंच तो बन जा। धीरे धीरे सीढ़ी चढ़े जाथे, लेकिन आदमी का कथे, "अरे मैं पंच बन गया, ये साल देखबे विधायक बन जाऊंगा," कथे। अइसे नहीं होथे भाई, है ना? कुंभकर्ण रावण ला कथे, "भैया, ते बहुत बड़े गलती करे हस, आगी में ते हाथ ला डारे हस, त आगी का करथे? आगी जलाए के काम करथे। अउ कोन ए ओह? अग्नि ए। सीता कोन ए? अग्नि ए। अउ अग्नि में ते हाथ ला डारे हस, त जरबेच बिल्कुल।" रावण ला किहिस, "अभिमान ला त्याग दे, ये अभिमान बहुत खतरनाक होथे।" अउ अभिमान काला कथे बताओं? एक छोटे से थोड़ा से चुटकिला याद आथे, कथा ए ओहा, हमर डोकरी दई सुनाए वो कथा ला, है ना? लेकिन ये प्रसंग से जुड़े हुए हे, तेकर सेती आप सबके बीच में कहत हों। एक ठन डबरी में रहय ढोंड़िया। ढोंड़िया देखे हव? चाबे हे एको झन ला ढोंड़िया? एक गांजा के नशा धरथे कथे ढोंड़िया चाबथे त। अब एक गांजा के नशा कइसे धरथे तेला वो गांजा वाला मन जानथे, गंजेड़ी मन ह, है ना? एक गांजा के नशा धरथे कथे, आदमी मरे नहीं ढोंड़िया के चाबे ले। लेकिन ढोंड़िया ह ना डरवाथे जादा, हाँ, पूछी म खड़े हो जाथे अइसे, अउ ते ओकर आघू म जाबे ना, बिल्कुल पाछू डहन ले जाबे त उल्टा कूदथे वो, सड़ाक ले कूदही, हाँ, अउ सीधा तोर मुड़ में चढ़ जाही वो, डरवाथे जादा ढोंड़िया ह। त एक ठन डबरी में, नानचुन डबरी में ढोंड़िया रहय, ओकर दू झन पीला रहय, एक झन लड़का, एक झन लड़की। ढोंड़िया के परिवार मस्त सुखी जीवन जियत रहय। एक दिन होइस का, एक झन मछरी धरइया आइस, अउ वहू मछरी धरइया ह अंधरा रहय, है ना? अउ ओकर संग में ओकर चेला रहय, अउ वो चेला ह बाहर में रहय, अउ वो अंधरा ला मछरी धरे के भारी एकदम आइडिया रहय। त वो कथे, "मैं मछरी ला टमर टमर के फेंकहूं रे चेला, तेहा बिनत जबे मछरी ला, ए डबरा में बहुत अकन मछरी हे," अइसे किहिस। अब वो अंधरा उतरिस जी डबरा में, ढोंड़िया ह मस्त खाना वाना खाए रहय, है ना, आराम करत रहय, मस्त नींद परत रहय। ओकर दुनों कोई पीला मन ह मस्त सुते रहय बाजू में, खलबल खलबल मतावत हे वो ह डबरा ला, अपन बिला में खुसरे हे ढोंड़िया ह, मस्त सुते हे मुरसरिया लगा के, है ना। एती वो गिस, अंधरा ह हाथ ला डारिस बिला में, अउ टप ले ढोंड़िया के मुड़ी ल धरिस। "ए दादा, ए दादा, ए दादा, ए दादा, काय धर डारिस?" कथे। अउ ढोंड़िया के मुड़ ला खींच के निकालिस, "ए रे चेला, बामर पा गेंव रे, बामर," कहिके चटर्री म फेंकिस मैदान में। ढोंड़िया के पूरा पीठ वीठ सब छोला गे, कनिहा टूट गे रच ले। "ए दई वो, ए कोन ए रे? तो कहा बने सुतत रहेंव त मोला आके डिस्टर्ब करे हे, अउ अतक दुरिहा फेंक दिस, नी बांचों ददा, मोर कनिहा टूट गे," कथे। सब पूरा हालत खराब हो गे रहय ढोंड़िया के। बिचारा ओकर लइका मन चुपचाप सुते रहय, जानबे नी करिस हमर पापा ला फेंक दे हे। अउ ओकर पापा ओती तकलीफ में हे, अउ एको झन रहय नी गा, एको झन रहतिन त फोन करके 108 ला बलातिस मगरलोड ले, है नी? एक झन आदमी नी रहिस ओ जगह। ढोड़िया कथे, "कोई नी दिखत ददा, मिही ल सलघे ल लागही," कहिके। धीरे धीरे सलघत सलघत अपन फेर बिला में आइस, झंडू बाम लगाइस, आयोडेक्स लगाइस, अउ अतेक बड़ हरियर पत्ता वाला डाइक्लोविन खाइस। त रात भर में बने नींद परिस ओकर। फेर दूसरा दिन पहुंच गे अंधरा आदमी ह गा, मछरी मिलिस कहिके। ओ बिचारा खा के आराम करत हे, गोली खाए हे, मस्त नींद परे हे ढोड़िया ह। फेर वो खलबिल खलबिल मताए के चालू करिस, वो बिला में फेर हाथ ला डार दिस, टप ले धरिस ढोड़िया, कथे, "आज नी बाँचों मैं, आज नी बाँचों मैं।" ओला निकालिस अउ चटर्री में तीन भांवर घुमा के फेंकिस। ढोड़िया कथे, "आ।" ओकर लइका मन जानबे नी करत हे, आजो फेंकी तेला, पापा कहाँ चल दिस ते पताच नी हे। ओ गए नावा गाँव फेंकाए हे ढोड़िया। रामायण होत हे ते जगह, है नी? हे भगवान, ये मछरी धरइया मोला बामा रे कहिके फेंकथे का रे? अब उहाँ लाए नी सकिस जी। त नवा गाँव तीर में एक ठन डोमी रहय। हाँ, वो डोमी मस्त गाना सुनत सुनत आत हे, ईयरफोन लगाए हे, मस्त नागिन वाला गाना सुनत आत हे वो, है ना? अउ ढोड़िया ल देख डरिस जी, "भांचा, ते कइसे ढल गे हस ए जगह, जादा पी डरे हस का?" अइसे कथे। हैं? ढोड़िया कथे, "पिए विए नी हों ममा, का करबे, दू दिन होगे मोर डबरी में एक झन अंधवा आदमी आथे मछरी धरे बर, अउ मछरी ल नी धरे ददा, मोला बामा रे कहिके मोला धर धर के दू तीन घांव होगे पटकत, का करबे, आज मैं नी बांचों ममा।" डोमी कथे, "अइसे बात हे, त मोला नी बताते जी, मैं एक्के घांव चाबहूं ना, फस ले, वो खतम हो जाही अंधरा। कहाँ के ओकर मछरी धरे उही जगह गेजरा फेंक के मर जाही, इतना पावर हे मोर।" हाँ, अहंकार रहय गा डोमी ला, है ना? "अरे एक घांव चाबहूं, पानी नी मांगे। हाँ, देखबे नी तन में, ते एक काम कर, ते मोर बिला में जा, है ना, मैं तोर बिला में जात हों, देखबे, ओ मछरी धरइया आही ना, ओला कइसे रट ले चाबहूं, अउ मैं तोर बदला लहूं, ढोड़िया का बदला।" तुमन काय देखथो, वो नागिन का बदला देखथो? त वो डोमी कथे, "देखबे, ढोड़िया का बदला।" अइसे किहिस, है ना? "तोला तोर कनिहा ल टोरे हे ना भांचा, देखबे तोर ममा कइसे हालत करही," कहिके। ओ घमंड के मारे फोस फोस करत हे वो डोमी ह। अउ जाके ढोड़िया के बिला में मस्त अइसे फैन काटे खड़े हे। "आ बेटा, आ, कितना मछली धरता है, आ, तेरे को चाबूंगा अभी," किहिस, है ना? ओ अंधवा आबे नी करिस जी, ओकर टाइम टेबल बदल गे रहय, दूसरा डबरी में चल दे रहय ओह, है ना? अब कतका बेरा ले इसने फैन काटे रही गा डोमी ह, है ना भाई? एक आदमी ह एक जगह अइसे करके नी खड़े रहय, वो बिल्कुल एको घांव इसने होही, सावधान नी रह सके, एको घांव तो विश्राम होही गा अइसे वाला। कतका बेरा ल अपन फैन ला काटे रही, अइसे धीरे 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 होत एती टीवी चालू करिस, है ना? अउ नींद पर गे जी डोमी के। ओ डोमी के नींद परी तहन टप ले आइस मछरी धरइया। ओ अंधरा ह फेर खलबल खलबल करत हे वो। अउ फेर बिला में हाथ ला डार दिस जी, डोमी के तो नींद पर गे रहय। टप ले धरिस ओकर मुड़ ला, डोमी कथे, "ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, कोन हे रे, कोन हे रे, ए?" टप ले धरिस खींचिस, "आज के बड़े बामा रे, रे चेला," अइसे किहिस, घुमा के फेंकिस, धौरा भांठा म गिरिस। कच ले गिरिस, डोमी कथे, "जी छूट गे दाई, दाई वो।" अउ इस जगह बइठे रहय ढोड़िया। "ममा, झा," अइसे कथे। "कइसे लागिस? हैं? कइसे लागिस? एक घांव चाबहूं, फोस ले कहत रहे। हैं? अउ खेस ले कर दे। सिट ले होगे। भारी घमंड हे रिहिस ना ममा तोला, तोर जहर में, त घमंड के फल इसने होथे," कथे। "हव भांचा, भारी घमंड करत रहेंव मैं हा। ज्यादा घमंड नी करना चाहिए भांचा, है ना? हर कोई ढोड़िया का बदला नहीं ले सकता।" प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। ये होथे अभिमान, है ना? ये अभिमान बड़े बड़े ला खा देथे। अभिमान नी करना चाहिए भैया, अभिमान ला छोड़ो। कुंभकर्ण कहाथे भैया रावण, अभिमान ला छोड़ के राम के चरण में प्रेम कर लो, है ना? जिंदगी यूं गुजर जाएगी, फुर्सत न मिलेगी काम से। अरे कुछ पल तो निकाल लो, प्रेम कर लो राम से, राम से, राम से। एक बार ताली के संकेत कर दो, क्या बात। प्रेम से बोलिए पावन ग्राम खिसोरा की। जय। आवव एक प्यारा से भजन सुनथन, ओकर बाद में सुंदर संकेत का देथे, प्रसंग ला आगे बढ़ाबो। लखन सिया राम, मोरे राजा राम चंद्र देव की जय। तैं भजन कर ले संगी मोर। दुई दिन के जिनगी भजन कर ले। लखन सिया रामचंद्र की जय। दो दिन के जिंदगी, दो दिन के मेला, आना है अकेला अउ जाना है अकेला। पावन भजन बहुत सुंदर संकेत करत हे। आज उही संकेत ला तो कुंभकर्ण घलो राम, है ना, रावण ला करत हे गा। देखो, राशि एके ठन रहिस हे राम अउ रावण के, है ना, तुला राशि गा। तुला राशि रावण के घलो हे, राम के घलो हे, लेकिन दोनों के चरित्र अलग-अलग। कई झन मन एहल पढ़थे, राशिफल ला पढ़थे, आज आपको घाटा होगा, वाहन से जाना खतरनाक है, अइसे लिखे रथे। कई झन मन नी जाए वो दिन, घरेच में सूत देथे। अरे, राशिफल में ठीक ठाक नी लिखा हे रे, अइसे कथे। है ना? तो भैया, ये तो कर्म प्रधान हे। संसार कइसे हे? कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही तस फल चाखा। कर्म के अनुसार फल मिलथे भाई जी। आप अउ हम सब जानत हन, अभी हमन कौन से कर्म करत हन? एक बहुत सुंदर पुण्य कर्म करत हन, जेला कथे सत्संग। बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। ओ दे फूट गे फटाका हा। मत रोबे भांची, एक ठन अउ फटाका हे। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र की। हमर डोकरी दई डर्रा गे रहिस हे, मुड़ में फूटिस त, ये दई। देखो भाई, भगवान के दरबार में सब कुछ मिलता है, है ना? है? यहाँ सब कुछ मिलथे। हमर डोकरी दई डर्रा गे ना, त एक ठन बात मोर सुरता आ गे गा। एक ठन बरतिया में अइसने लइका मन फटाका धरे रहय वो, अटुम बम। तुमन काय कथो? अटम बम कथो? हाँ, अटम बम। अतेक बड़। वो तीन झन लइका मन ह, नी दिखत ओमन ह। हाँ, वो दे, वो दहन हे हमर लइका मन, बाजा बजात नी रहिन नी, उतलइल, उतलइल। वो तीन झन लइका उसनेच बिल्कुल ओतकी बड़ बड़, अतेक बड़ अटम बम ला धरे रहय। अउ बराती चल दे रहय। लइका मन के अब्बड़ शौक बरात जाए के। त ओमन का कहत लइका मन ह, "अरे, ए फटाका ल लुका के धर रबो, बरतिया जाबो तहन फोरबो, कोई ल नी बतान," अइसे कहत। अउ लइका मन मस्त धरिस जी। अब जिहां बराती पहुंचिस ना, तिहां वो अटम बम ल ओकर टिप बाती ल छील के अइसे आगी धरा दिस। त फटाका मन ह इतराथे, देखो, कई ठन फटाका मन फूटे के बेरा बड़ इतराथे, तहू मन फोरे होहू। मिर्चा फटाका फोरे हो, मिर्चा फटाका? वो मिर्चा फटाका ल फोरहू त कइसे फूटथे तेला बतात हों मैं। सुरुक। वो तो बिजराथे वो ह। सुरुक। वो तो बिजराही। अउ कई ठन फटाका म सुर, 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 फटाक, इधर मुड़ में आ गे वो, लटक गे। कई झन के लुगरा म चल देथे, "ए दई, कइसे करथस रे? इच करा फटाका फोरबे, लुगरा म आगी धर डारही बेटा, जा वहा करा फोरबे, गौंटिया घर करा," अइसे कथे। त वो लइका मन ह अतेक बड़ अटम बम में आगी धरा दे रहय, बाती ल छील के। त धीरे-धीरे वो अटम बम में आगी धरत हे। ओती ले एक झन डोकरी दई आइस, 80 साल के एकदम, है ना, 80 साल के डोकरी दई कइसे रही? अइसे थर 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 करत आत हे, लाठी पकड़े हे, है ना, हालत हालत आत हे बरतिया मन ला देखे बर। बरतिया आगे का रे, दुल्हा डउका ला देखे रहतेंव रे, अइसे कहत हे डोकरी दई ह। अउ फटाका दहन आइस जी ओ ह। डोकरी दई फटाका दहन आत हे धीरे धीरे, एती फटाका म धीरे धीरे आगी धरत हे, अपनो धीरे धीरे आवत हे। लइका मन देख डरिन, लइका देखिन तहन कथे, "चिल्लाव रे, ओ डोकरी फटाका दहन आत हे।" त लइका मन चिल्लाइन गा, "डोकरी बम हे।" अब वहू डोकरी भैरी रहय, वो नी सुनिस जादा। "काय कथो रे बेटा हो?" नी सुने जी, ये डोकरी दई ह भैरी ए कस लागथे। "जोर से चिल्लाव रे।" त लइका मन जोर से अउ चिल्लाइस, "डोकरी दई बम हे।" अउ नी सुनिस, डोकरी बम के तीर में आगे, "काय कथो रे?" "डोकरी बम हे।" त डोकरी का कथे, "जवानी में रहेंव बेटा, अभी कम हे।" बोलो सीताराम भगवान की। अपन अपन नाती ल ठगथे नहीं गा, हैं? नाती ल ठगथे डोकरा बबा मन ह, डोकरी दई मन ह। त वो डोकरी का कथे, जइसे फटाका फूटिस ना, सही म डोकरी जवान हो गे। ढुम ले फूटिस, पल्ला भागिस डोकरी ह। लइका मन कथे, "सही म डोकरी बम हे रे।" पल्ला भाग गे डोकरी दई ह, फटाका फूटिस तहन। अइसने होथे भइया, है न? तो आनंद के साथ देखो, जीवन में अभी फटाका फूटिस कइसे, वो फुग्गा फूटिस त सुरता आगे जी। लइका फुग्गा ल धरे रहिसे खेलहूं कहिके, फट ले फूट गे, वो डोकरी दई ह डर्रा गे, त सुरता आगे त गोठियाना पड़ गे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। तो चलो, रावण तो समझबे नहीं करत हे, अब हमन ला समझना हे। रावण नहीं समझिस तो नहीं समझिस, खिसोरा के मन तो समझ जान, अभिमान करना गलत हे। अभिमान ला छोड़ो। अगर तोर जीवन में अभिमान हे तो भगवान कभी नहीं मिल सके। अभिमान ला दुरिहा करबे तब तोला भगवान मिलही। अगर जीवन में भगवान चाहत हस तो अभिमान ला तोड़ दे, छोड़ दे। और जैसे प्रकार के अभिमान ला छोड़बे वैसे ही तोला तुरंत राम के दर्शन होही, जीवन में भगवंत के दर्शन होही, संत के दर्शन होही। और जब जीवन में संत आही ना तो भगवान अपने अपन आ जाही। एकरे सेती संत मन कथे का, हरि का मिलना सहज है, संत का मिलना दूर, संत मिले तो हरि मिले, है यह बात जरूर। हरि का मिलना सहज है, भगवान तुरंत मिल जाही, अइसन बात नहीं, लेकिन संत का मिलना दूर। संत मन आसान से नहीं मिले, है ना? और जब संत मिल जाही तो भगवान अपने अपन आ जाही। कबीरदास जी महाराज कथे, गुरु गोविंद दो खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपनो, कि गोविंद दियो बताय। प्रेम से बोलिए कबीरदास जी महाराज की, साहेब बंदगी, है ना? अब ये गुरु के जीवन में प्रवेश होथे तब भगवान आथे। आज गुरु के बरोबर रावण ला समझाए के प्रयास करिस। भले छोटे भाई ये कुंभकर्ण हा, लेकिन अपन बड़े भाई रावण के करनी ला स्पष्ट बताथे कि भैया आप गलत कर रहे हो, ये गलत छोड़ दो। माता जगत जननी सीता को, राम को वापस कर दो और श्री राम के चरणों में क्षमा याचना मांगो। लेकिन रावण नी समझिस अउ रावण कथे, ए कुंभकर्ण, यदि ते मोर छोटे भाई अस त ते मोर साथ देबे धुन नी दस। अगर ते मोर साथ नी देबे ना, त जइसे विभीषण गिस ना, वइसने तहूं जा सकथस। मोला कोई जरूरत नहीं है भाई के, एक झन भाई तो छोड़ के चल दे हे, जा तहूं चल दे, जा। रावण कथे, अगर ते मोला भाई मानत होबे, बड़े भाई के कुछ इज्जत करत होबे, त मोर तरफ से लड़ाई कर, वीर के तरह लड़। अब पीछे नहीं हट सकों मैं हा, है ना? अगर ते मोर साथ देना चाहत त दे, अउ नहीं देना चाहत त राम के शरण में चले जा, जइसे विभीषण गे। कुंभकर्ण कथे, नहीं भैया, ये तो भाई भाई के अपमान हो जाही। दुनिया के मन का कही मोला, देख तो भाई के काम नहीं आइस भाई ह, है ना? एकर सेती कुंभकर्ण कथे, ठीक है, चलो मैं तोर साथ दूहूं। अब रावण एक ठन तरकीब अपनइस सज्जनों, अगर कोई ल पटाना है ना, उसने बूता करे लागथे। आज के तारीख में उसने करथे घलो आदमी मन ह। कइसे? तोर घर में कोई कमइया नहीं आत ना, ज्यादा कहाथे, तो बिल्कुल ओला लालच दे लगथे। काकर? अरे फुल जुगाड़ हे यार, शाम के, हाँ? दू पौवा ओकर कनिहा म खोंस दे तहन 3-4 दिन ले बूता आही तोरो। कुछ मत दे ओला, काबर वो तो उही चाहत हे ना, मोला कुछ नहीं चाही, मोला कुछ नहीं चाही, बस मोला चेपटी चाही कथे। है ना? ओकर कनिहा म चेपटी ल खोंस दे तहन वो 3-4 दिन ले तोर काम में आही, वो बूता में। त रावण का करिस, कुंभकर्ण ला इतना पिलाइस मंदिरा, इतना पिलाइस दारू, इतना भैंसा ल खवा दिस, है ना? जो अच्छा मति रिहिस हे ना कुंभकर्ण के, वो मति बिगड़ गे। जब आदमी ल बिगाड़ना है ना, तो रावण जइसे कर्म करथे वइसने, जइसे रावण कुंभकर्ण के, है ना, ओकर मति ल अउ बिगाड़िस। ये ह धर्म के बात करत हे, गड़बड़ हो जाही, तेकर ले एला में ह थोड़ा से मौसम बनान दे, अइसे कि। अउ जब कुंभकर्ण के मौसम बनिस ना, अइसे कह दे, चढ़िस गा। अउ कुंभकर्ण ला एक आध पौवा में कुछ नहीं होने वाला। हाँ, वो तो सीधा वहाँ कुड़ेरा वाला हे गा, कुड़ेरा दादर वाला हे वो। हाँ, पूरा कुड़ेरा, कुड़ेरा। एक ठन तरिया के मंद ह कुछ नहीं होय, उसने 3-4 ठन तरिया के दारू ह ना कुंभकर्ण के पेट में जाए त एक कन लड़बड़ लड़बड़ करे हो, है ना? अइसने रिहिस कुंभकर्ण के शरीर भइया, महाकाय कुंभकर्ण अब रण में गिस अउ रण में जा करके ललकारत हे, "अरे राम, अरे लक्ष्मण।" अब कइसे युद्ध होवत हे, आवव एक छोटे से भजन के बाद। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। माटी के काया के झन कर गुमान संगी, जिनगी हावय दिन चार के हो। हाय, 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 जिनगी हावय दिन चार के। माटी के काया के झन कर गुमान।